श्रीवेङ्कटेश्वर अष्टोत्तरशतनामावळिः ॐ श्रीवेङ्कटेशाय नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ लक्ष्मीपतये नमः ॐ अनामयाय नमः ॐ अमृताशाय नमः ॐ जगद्वञ्जाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ प्रभवे नमः ॐ शेषाद्रिनिलयाय नमः ॐ देवाय नमः ॐ केशवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ अमृताय नमः ॐ माधवाय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ श्रीहरये नमः ॐ ज्ञानपञ्जराय नमः ॐ श्रीवक्षवक्षसे नमः ॐ सर्वेशाय नमः ॐ गोपालाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ गोपीश्वराय नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ वैकुण्ठपतये नमः ॐ अव्ययाय नमः ॐ सुधातनवे नमः ॐ यादवेन्द्राय नमः ॐ नित्ययौवनरूपवते नमः ओम चतुर्वेदात्मकाय नमः ओम विष्णव नमः ओम अच्युताय नमः ओम पद्मिनी प्रियाय नमः ओम धरापतये नमः ओम सुरपतये नमः ओम निर्मलाय ओम ओं देवूजिता नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम चक्रधराय नमः ओम त्रिधाने नमः ओम त्रिगुणाश्रयाय नमः ॐ निर्विकल्पाय नमः ॐ निष्कलङ्काय नमः ॐ निराकान्ताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ मिराभासाय नमः ॐ नित्यतृप्ताय नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ निरुपद्रवाय नमः ॐ गदाधराय नमः ॐ शारङ्गपाणये नमः ॐ नन्दकिने नमः ॐ शङ्खधारकाय नमः ॐ अनेकमूर्तये नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ कटिहस्ताय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ आर्तलोकाभयप्रदाय नमः ॐ आकाशराजवरदाय नमः ॐ योगिकृत्पद्भन्दिराय नमः ॐ दामोदराय नमः ॐ जगत्पालाय नमः ॐ पावघ्नाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ सिंसुमाराय नमः ॐ जटामकुटशोभिताय नमः ॐ शङ्खमध्यल्लसन्मञ्जुकिङ्किनाड्यकरण्डकाय नमः ॐ नीलमेघश्यामननवे नमः ॐ बिल्वपत्रार्चन प्रियाय नम ओं जगद्वापिने नम ओं जगत्कर्त नम ओं जगत्साक्षिणे नम ओं जगत्पत नम ओं चिंतीताधप्रधा नम ओं जिष्णवे नम ओं दसर्हाय नम ओं दशरूपवते नम ओं देवकी नंदनाय नम ओं शौरए नम ओं हयग्रीवाय नम ओं जनार्दनाय नम ओं कन्याश्रवणतारेज्याय नम ओं पीतांबरध नम ओम मनघा नम ओं मनमालिने नम ओं पद्मनाभाय नम ओं मृगयासक्तमासनाय नम ओम अस्वाय नम ओं खड्गधारिणे नम ओं धनाजन सूचकाय नम ओं ओम नम ओं सच्चिदाननंदय नम ओं जनन्मदायकाय नम ओं यज्ञा नम ओं भोत्रे नमः ॐ चिन्मयाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ परमार्थप्रदायकाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ श्रीमते नमः ॐ धोर्दण्डविक्रमाय नमः ॐ परात्पराय नमः ॐ परस्परैब ब्रह्मिणे नमः ॐ श्रीविभवे नमः ॐ जगदीश्वराय नमः इति श्रीवेङ्कटेश्वरष्टोत्तरशतनामवळिः सम्पूर्णः